जय जोहार गाइस, आज हमन ला निमंत्रण आहे घर पूजा पार्टी के, अउ हमन ये मौका छोड़न नहीं। लेकिन पहली मोला जाना है ऑफिस, त अपन टिफिन पैक करके अउ अपन सौंदर्य दर्शन करके निकलथों ऑफिस। ओकर पहली मैं देखथों कि मोर पड़ोसी में पिता पुत्र मिलके गाड़ी में पानी डालत रहिस, ताकि ये गाड़ी बड़े होके बुलेट बन सके। अउ जल्दी जल्दी ऑफिस के काम खत्म करके रात होते ही मैं अउ मोर मित्रगण पहुंच जथन पूजा घर में। अउ सबसे पहली पहुंचथन पेट पूजा करे बर। अउ सब झन अपन अपन हिस्सा के ये सफेद वाला थारी पोगरा लेथन। तभी मोर मित्र डोसा वाला भैया ला कथे कि ये पांचों डोसा मोला चाहिए, जेकर लिए दोनों के बीच में हाथापाई होने ही वाला रथे। तभे हमन अपन मित्र ला रसगुल्ला दे के मना लेथन। अउ अब आगमन होथे मोर भांचा भगवान के, जे सुत उठ के सबसे पहली ये गंगेरवा वाला भोजन में भिड़ जाथे। तत्पश्चात हमन आ जथन महिला मंडली के नृत्य देखे बर, जहाँ एक ठन गौ माता भी नृत्य में हिस्सा ले बर आ जाथे, जे डीजे वाला भैया ला मोंगरा मोंगरा वाला गाना लगाए लगथे। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा। कोटकोट ले पेट पूजा करे के बाद पता चलथे कि हमन जे घर के पूजा में आहन, ओला तो देखे ही नहीं हन। त हमर बहिनी हमन ला घिल्लात घिल्लात लेग जथे घर दिखाए बर, जो कि बहुत शानदार है। मिलथन।